ज्वजलपा, नमस्ते, भिं सुथ। नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि विनिता। जि सञ्जिला। थौं नेपाल सम्बत 1140 दँ दिल्लाथ्व प्रतिपदा तिथिया दिं खः। 2077 साल असार 8 गते सोमबार, अथे 2020 साल जुन 22 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ पूवंक बुखँ। स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्री भानुभक्त ढकालं असार 15 गते तक न्हिथं 10,000 दर पीसीआर परीक्षणया दायरा दयेकेगु दाबी याःगु दु। शनिबार स्वास्थ्य मन्त्रालयसं सञ्चारकर्मीलिसेया अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् मन्त्री ढकालं निजी क्षेत्रया ग्वाहालि 10,000 परीक्षण यायेगु धाःगु दु। मन्त्री ढकालं प्रत्यक्ष प्रदेशय् न्हिथं 1000 तक परीक्षण यायेगु कथं स्तर वृद्धि यायेगु नं धाःगु दुसा मन्त्री ढकालं कोरोना परीक्षण पहुँच मजूसे आवश्यक फुक्कसिगु परीक्षण यायेगु जानकारी नं ब्यूगु दुसा व कोरोना संक्रमित अप्वया वःगु अवस्थाय् लक्षण खने मदुपिं बिरामीपिन्त आइसोलेसनय् व गम्भीर रूपय् बिरामीपिन्त जक अस्पतालय् तयेगु तयारी जूगु नं जानकारी ब्यूगु दु। राज्यय् कोरोना संक्रमणलिसे ल्वायेत फुक्कं तयारी याःगु मन्त्री ढकालं धाःगु दुसा मन्त्री ढकालं कोरोना नियन्त्रणया निंतिं माःगु हलंज्वलं हयेगु क्रम जुयाच्वंगु नं धाःगु दु। मन्त्री ढकालं भारतं छकलकं आपालं मनूत दुहां वःबलय् जाँचय् छुं लिपा लाःगु स्वीकार नं याःगु दु। 7 दँ लिपा जक अंगीकृत नागरिकता बीगु बहुमतया निर्णय जूगु दु। कांग्रेस व जसपाया फरक मत जूगु खःसा प्रतिनिधि सभाया राज्य व्यवस्था व सुशासन समितिं नेपाली मिजंलिसें बिहा याइपिं विदेशी मिसायात 7 दँ लिपा जक अंगीकृत नागरिकता बीगु व्यवस्थालिसे नागरिक विधेयक बहुमतं पास याःगु दु। समितिया आइतबाः च्वंगु बैठकं 2 दँ न्ह्यःनिसें थानाच्वंगु नागरिकता विधेयक क्वचाय्कूगु खः। समितिं नेपाली मिजंलिसें बिहा याइम्ह विदेशी मिसा अंगीकृत नागरिकता काये चाहे जूसा वैवाहिक स्वापू कायम जुयाः नेपालय् निरन्तर 7 दँ स्थायी बसोबास यायेमाःगु जूगु व्यवस्था याःगु दु। 7 दँ स्थायी बसोबास याःगु वडा ज्याकुथिं सिफारिस याःगु जुइमाःसा विदेशी नागरिकता वा व सरहया राष्ट्रियता क्यनेगु दसिपौ मकाःगु जूसा उकिया दसि वा काःगु जूसा परित्यागया निंतिं कारबाही चले याःगु दसि नं पेश यायेमाःगु जूगु दु। नागरिकता काये मखंतलेया निंतिं आर्थिक, सामाजिक व सांस्कृतिक अधिकार उपभोग यायेत स्थायी आवासीय अनुमति पौ बी। उगु अनुमति पौया आधारय् चल अचल सम्पत्ति आर्जन यायेत, भोग यायेत, बेचबिखन यायेत, व्यावसायिक लाभ कायेत व मेमेपिनिगु कारबार याये खने। अथे पेसा व व्यवसाय सञ्चालन यायेत, उद्योग व्यापार व व्यवसाय सञ्चालन याये फइसा, अथे जन्म, मृत्यु, बिहा, सम्बन्ध विच्छेद, बसाइँ सराइ थें जाःगु व्यक्तिगत घटना दर्ता व राष्ट्रिय म्हसीका पौ तकं काये फइ। अंगीकृत नागरिकता काये धुंकाः स्थायी आवासीय अनुमति पौ स्वतः खारेज जुइ। सुर्खेत वीरेन्द्रनगरया अमरज्योति माध्यमिक विद्यालयय् विद्यार्थीपिन्त ब्वंकेगु ज्या सुरु याःगु दु। लकडाउन छ्वासुकूगु जूसां नं सरकारं स्कुलयात तत्काल खुल्ला मयाकेगु क्षेत्रय् तःगु खः। तर थःपिन्सं सामाजिक दूरी कायम यानाः ब्वंकेगु ज्या न्ह्याकूगु प्राध्यापक खगेन्द्र थापां जानकारी ब्यूगु खः। विद्यार्थीपिनिगु सिकाइयात निरन्तरता बीत स्वास्थ्य सुरक्षा नं ध्यान बियाः ब्वंकेगु ज्या सुरु यानागु प्राध्यापक थापां धाःगु दु। फुक्क विद्यार्थीपिन्त मास्क अनिवार्य व प्रवेश यायेबलय् गेटय् हे स्यानिटाइजर व ल्हाः सिलेगु व्यवस्था याःगु खःसा आइतबाः कक्षा 7 या निम्ह विद्यार्थीपिन्त स्वास्थ्य सावधानीया लिसें दूरी कायम यानाः ब्वंकूगु खः। 70 म्ह क्षमताया कक्षा कोठाय् 20 म्ह जक तयाः ब्वंकूगु खःसा शिक्षा, विज्ञान व प्रविधि मन्त्रालयया निर्देशकय् च्वनाः ब्वंकूगु दु धकाः प्राध्यापक थापां धाःगु खः। थापां न्हियान्हिथं सुथय्, न्हिनय् व सनिलय् यानाः स्वंगू सिफ्टय् फुक्क कक्षा सञ्चालन यायेगु तयारी न्ह्याकूगु जानकारी नं ब्यूगु दु। सामाजिक दूरी कायम यानाः ब्वंके फइकी धकाः न्हापांखुसी अभियान यानागु थापां धाःगु दुसा प्राध्यापक थापां धाःगु दु, फुक्क विद्यार्थीपिन्त पालंपाः स्कुलय् उपस्थित याकाः ब्वंकेगु बिचाः यानागु दु। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः आइतबाः तक 421 म्हेसिके कोरोना भाइरस कोभिड-19 या संक्रमण पुष्टि जूगु खः। थ्वलिसे मुक्कं संक्रमितया ल्याः 9026 म्ह थ्यंगु खः। इपिं मध्ये 23 म्ह सी धुंकूगु दुसा 1772 म्ह डिस्चार्ज जूगु दु। लिपांगु 24 घौ दुने 194 म्ह डिस्चार्ज जूगु स्वास्थ्य व जनसंख्या मन्त्रालयं जानकारी ब्यूगु दु। नागरिक समाजं म्हिगः सुथय् यलय् एमसीसीया विरोधय् सांस्कृतिक शान्ति पदयात्रा याःगु दु। संयुक्त राज्य अमेरिकापाखें तयार याःगु मिलेनियम च्यालेन्ज कर्पोरेसन लिसें सहयोगया कार्यक्रम एमसीसी नेपाःया हित विपरीत जूगु थासय् नागरिक समाजं यलया ग्वाराखुनिसें मगः बजार तक सांस्कृतिक शान्ति पदयात्रा ग्वसाः ग्वःगु खः। सांस्कृतिक शान्ति पदयात्रा मंगलय् थ्यंकाः कोणसभाय् परिणत जूगु खःसा राष्ट्रिय स्वाधीनता, सहअस्तित्व लिसें सुशासनया लागि धासें ग्वसाः ग्वःगु पदयात्राय् ब्वति काःपिन्सं एमसीसी खारेजया लगायतया ब्यानर, प्लेकार्ड ज्वनाः बाजं थानाः विरोध प्रदर्शन याःगु खः। असार 7 गते बुंगद्यःया पानी जुत यानाः क्वदुवातय् दिल्लाद्यः काः वने त्यंगु दुसा बुंगद्यःया पानी जुत लिसें द्यः कुबियाः हइम्ह मलिनी क्वदुवातय् वनाः विशेष पुजा सहित दिल्लाद्यः काः वनेगु परम्परा दु। दिल्लाचह्रे पुलाः वने धुंकाः काः वनेगु द्यः जूगुलिं दिल्लाद्यः धयाः धाःगु खःसा क्वदुवातय् वनाः कयाः हइम्ह दिल्लाद्यःयात मेवलय् जूसां बुंगय् बिज्याकीगु खः। तर थुगुसी बुंगद्यः यलया तःबहालय् बिज्यातःगुलिं दिल्लाद्यः तःबहालय् हे बिज्याकीगु धकाः बुंगद्यःया पानी जू कपिल बज्राचार्यं नेपाल मण्डल टेलिभिजनयात कनादीगु खः। सरकारं आः एसईई परीक्षा न्ह्याबलेंया निंतिं बन्द यायेगु कथं तयारी सुरु याःगु दु। थुकिया निंतिं सरकारं माध्यमिक शिक्षा परीक्षा धाइगु एसईईया कानूनी व्यवस्था हे हिलेत्यंगु दु। कोरोना भाइरस न्यने फुगु खतराया कारणं थुगुसी एसईई परीक्षा स्थगित यायेधुंकूगु सरकारं आः न्ह्याबलेंया निंतिं हे बन्द यायेत्यंगु खः। थुगुसी शिक्षा मन्त्रालयया सिफारिसय् मन्त्रिपरिषदं वंगु जेठ 28 गते 2076 सालया एसईई परीक्षा मकासे आन्तरिक मूल्यांकनया आधारय् ग्रेडिङ यायेगु निर्णय याःगु खः। आः थुकियात संरचनागत रूपं हे विकास यायेत कानूनय् हे ह्यूपाः हयेमाःगु आवश्यक दुगुलिं कानून हे संशोधन यायेगु तयारी याःगु खः। कानून संशोधन जुल धाःसा माध्यमिक तहया राष्ट्रिय स्तरीय परीक्षा कक्षा 12 जक कायम जुइ। देशय् संघीयता वये धुंकाः माध्यमिक शिक्षा धकाः कक्षा 9 निसें 12 तकया हे काये धुंकूगु दुसा थ्व अवस्थाय् 10 कक्षा राष्ट्रिय स्तरं परीक्षा काये म्वाःगु शिक्षाविदतय्सं धयावयाच्वंगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। थौंयात जि विनिता। जि सञ्जिला। यात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।